बोलवा में। देख भाई, आज मारी माता री खड़े रखीजे, तो राखजे। आ नीतर मारी गादी री हरकी बात करो, एड़ो काम करजो मती। अन थारे घरे डेरो है। आ देख, थारे आ तकलीफ पाड़ी रही है, थारे एक बाल सिकोतर है, अन एक 84 रो परो है, अन वो परो तकलीफ पाड़ी रह्यो है, अन थू वा परा ने छोड़े न आयो है, पण उगारो डेरो थारे लारे आवे रह्यो है। आ देख, अन थारे जो हमें तकलीफ है, वो बाल सिकोतर है, अन बाल सिकोतर है, वो थारे आपरे घर रो ही है, वो आज रो कोई कई वर्ष हुआ। एक काम करजे भाई, जा घरे जाए, अन हाथ दोनों रो ऊसणो परो करजे, 5 रुपया परा घालजे, ने एक अंतर री शीशी होपारी, जा ऊसणो परो करजे, थारे भगवान हैंग लगी जाए। ए भाई, कोई मुसलमान नहीं। हाँ, चीज आई से। मोन तो मोर वेम गावे जणो बापसी एम कहवत नहीं क्यों जणो मार कुछ। देख भाई, मारे आ चीज उगाड़ में नी आवती। आ नी मने कोई मुसलमान देखो। आ चीज है। अन ये चीज माता थाना विश्वास होया तो कर दे, नहीं मैं माता क्यों दे हम। विश्वास है बाप। छोड़ भाई जगह।